कथा दिखा। एक ठन वीडियो बना देना, शॉर्ट वीडियो देखा ना, बना तो ले कम से कम। Please, please. हाँ, चल देखते हैं। हम लोग आ रहे हैं इधर से, कह दो। लाइव चला, लाइव। लाइव चला। तोरे तरफ है कसम से, मजाक नहीं कर। आप मन ला मिल जाने वाला है। हाँ, चना रोस्ट। चना रोस्ट। एकदम सॉफ्ट, कुरकुरा, क्रंची, डोला सिल्क। रटा गे का डोला सिल्क? कोनो नहीं है अभी। कोनो नहीं है, लेकिन वो लाइव तो चलत रही ना। 3000 सब्सक्राइबर में एक झन ऑनलाइन नहीं। आही, आही। मोर इज्जत ल रखही मोर सब्सक्राइबर मन। चुने चुने दो चार। कंटिन्यू लाइव आतो तब तो दी मना करे हस लाइव आए बर। काबर मना करे हस? बता। फालतू फालतू बनाथा मोबाइल। है? फालतू फालतू बनाथा मोबाइल। अब फालतू फालतू। नाइट में आ गए, कोनो कहीं। ओ, सबके अलग अलग, हम थोड़ी आथन। रात के 11 बजे, 12 बजे लाइव आथे। ओ, जेमन ला सब्सक्राइबर या वॉच टाइम गेन करना है। हाँ, तो अकेला देखत होही तो थोड़ी जानत होही मोर डौकी के। तो तोर संग में बनाथंव वीडियो, ये देखा। तो संगवारी हो, जय जोहार। तो डहरिया, हेलो भाई। कैसे हस जी? बने हो। आप बताओ जी, कैसे हो? ठीक से बोलना। ठीक। देख ना, 4 मिनट हो गए लाइव आए। नहीं रहे, कोनो डाउट नहीं। बढ़िया हवन। कहाँ से हो आप? वो कार अच्छा दिखा, ब्लैक वाला जो पीछे। मोरे गाड़ी। ब्लैक वाला। मनेंद्रगढ़, कहाँ होथे मनेंद्रगढ़? चिरमिरी। है? मनेंद्रगढ़ चिरमिरी। चिरमिरी? सरगुजा। सरगुजा। मैं है ना, इतना टाइम हो गया लाइव आए और ज्वाइन नहीं हुआ ना, तब मोला अच्छा नहीं लगा। मतलब मोर जो पुराना सब्सक्राइबर रहिथे ना, ते मन ह भी ज्वाइन होथे, मोला अच्छा लगथे। लेकिन कंटिन्यू लाइव आए से आथे, और तोर सेती हरे, ते मना करे हस ना लाइव आए से, तेकर सेती मोर सब्सक्राइबर मन ह कोई ज्वाइन नहीं होथे। काबर पता है? नोटिफिकेशन नहीं मिले बहुत दिन तक, यही नहीं करबे त। कुछ बोलना चाहते हो? बोलो, बोलो, बोलो। लाइव आने से मना किया हो ना, बोलो, बोलो। Shut up. कितना टाइम लागे? भूख लागत हे। भूख लागत, तुम्हारा तो आज भूख लागत हे। बुलेट लेना हे यार। बकवास। 1 लाख अउ लागथे। मोला तो बुलेट के आवाज पसंद नहीं आए। साला जब रोहित के 1 किलोमीटर पहले रखा। एक कनक पसंद नहीं है मोला। मतलब डस्टर, डस्टर है ना? जीजा नाराज है का? नहीं, नाराज नहीं है, हमन ह ना रेस्टोरेंट में हन। लेकिन रेस्टोरेंट में इतना टीना टप्पर मन अच्छा नहीं लागे ना, थोड़ा लुक अच्छा रखे तब ठीक लगे। हमन आज दोनों कोई बस आहन, कोई नहीं आए हैं, लइका में, मतलब लइका मन नहीं है। सूना भी लगत, लेकिन ओमन लाबे ना तो एकदम परेशान भी करथे। अरे, मैं तो आज जिम जाने वाली रही हूँ, आज 1 तारीख की। आज जिम कपड़ा, जिम वाला। का बुता करथे जीजा? हाँ, का करथे जी, बता जी। पकाए के काम करथे, पकाए के काम। ठेला नहीं, पकाए के काम करथे। रोक टोक करे, बहुत, बहुत टोका टाकी करथे, बहुत टोका टाकी। सांभर बड़ा। ए देखो, वो बतात हे, सांभर बड़ा वाला जो ठेला हे, ते मोर हरे भी के। अरे हटो ना रे भाई हो, एदे वाला ठेला ला। मजाक करत हे। पुराना व्लॉग वीडियो मन में जाहू ता, तो आप मन ला पता चल जाही का करथे ते हा। जॉब वाला, जॉब वाला हरे। पहले रहिस हे बिजनेसमैन, अब नौकरी वाला हो गया। अब मैं बिजनेस, वो का कहते? वोमेन। बिजनेस वोमेन बनत में है। जा निकल, घर जा। चल ना, एक ठन शॉर्ट वीडियो बना देबे, तरी हे मैं नदी में। देवत तो है। इतना सुबह से पकावा। शशि शर्मा, हेलो, हाय, बहुत दिन बाद आओ दीदी। अभी आपके व्हाट्सएप मैसेज भी नहीं आते। के बैठे के मन हो रहे देना कोई कुछ रखे रे कम। काम मोबाइल काम में रखो, मैं बैठूँ। पानी गिरत हे जी। अच्छा, ए तरफ नहीं गिरत हे, लेकिन बदली हे। देखो, बस में पूरा टूर में आए हैं। ये देखो, हाँ, दिखा। इतना भीड़ है ना आज, इतना भीड़ है नदी, मतलब राजीव लोचन मंदिर, कुलेश्वर मंदिर। जाबो, मतलब ऐसे रिटर्न में फिर उड़ान। कहाँ मंदिर में चढ़ाबे, बता तो, उठा के फेंक दी तोला नदी में। ए देखो नदी। यहाँ बड़ सिगरेट पिए आथे तैसे लागथे। सिगरेट तो ज्यादा चलथे। मोला सिगरेट के सुगंध के मारे कैसे एक ठन महूं मंगाहूं। मत देख भैया को। आ गई हो रेस्टोरेंट, रेस्टोरेंट नदी में कैसे कर दे, फेंक देबे तो मैं नहीं फेंकूं। वो बोलत हे जो लक्ष्मण झूला है ना, तेमे गाड़ी चला दूं कहिके। तो लक्ष्मण झूला में अगर गाड़ी लेगी ना, तो लक्ष्मण झूला मंदिर के जो वही मन हावे ना, का कथे, देख रेख करिया मन हा, ओ मन ही एला उठा के फेंक दिस सीधा। ये बोलत रहे हूँ, मैं नहीं फेंकूँ भाई, मैं फेंकूँ तो मैं कहाँ जाऊँ? नहीं। तो पब्लिक हे ना, तेकर सेती ज्यादा मजाक नहीं कर पात हूँ। ऐसे रेस्टोरेंट आए, आज थोड़ा सा मौसम ठीक है, चलो वैसे करके। भूख भी लगत रहिस हे। अब घर में ऑयली फूड तो बना नहीं सकन ना, तो सोचेन बाहर ही खा लेते हैं। काबर के आलसी होगा। वाह, अभी कहाँ बनही तेलहा? वाह, तेलहा हो गया। पापड़ डट बहुत खास। श्रेया घर कब जाबे? श्रेया घर कब लेगबे जी, बता। चल बता। देखबो। तो डाहने से कैमरा। कब लेगबे? समय आएगा तो। समय आएगा तो नहीं, प्लान बना एक आध दिन। प्लान नहीं बन सकता अभी। चल, 10 तारीख के जाबो। 10 के तो ऐच्छिक छुट्टी है ना? नो। अभी तोर पर पता है, ये है ना, ससुराल वाला साइड के अगर कोई भी कुछ होही नहीं, तहन चल जाबो कभी, तो एक टांग में खड़े रही। और मोर जहाँ मोर फ्रेंड मन हो गए या मोर मइके वाला हो गए, जाबो कभी ना, तहन देखते हैं, देखते हैं भाई, ये नहीं जान कहीं सीधा। कहीं च नहीं लेगे है ना मोला अभी तक, एक ना फ्रेंड के शादी मन में भी नहीं लेगे ना, कहीं नहीं लेगे। खड़ूस, महा खड़ूस। बेटी को देखने के लिए शकल से दिखत के नहीं दिखत। जब मनेंद्रगढ़ कभी आए हैं? नहीं, मैं आज तक नहीं गया हूँ मनेंद्रगढ़। मनेंद्रगढ़ ही नहीं, मैं छत्तीसगढ़ से बाहर कहीं नहीं गया हूँ। तो छत्तीसगढ़ से बाहर नहीं हुआ। ऐसे कहाँ? इंचे छे। त मैं है ना रायपुर एरिया तक ही गए हूँ और एती कांकेर एरिया तक गए हूँ और बस्तर गए हूँ। ओकर अलावा वैसे हे गे रहे हूँ, का कथे ओला? अरे, एमपी में जो हवे। पचमढ़ी। अमरकंटक, वहीं गए हूँ बस, तहन कहीं नहीं गए हबो आज तक। ए मन लेगेच नहीं है कहीं, एकर साथ तो कहीं नहीं गए हूँ बस्तर के अलावा। जय बढ़िया। यार, बेटी कहाँ गई है? घर में है, घर में। मौसम खराब है ना, तो आज नहीं रहा। Gold flake. कल घूमे वहाँ। ते हा का का नाम लेवत हस फालतू? मैं जानो नहीं, मैं आज तक सुने नहीं हूँ, तब अब मोर कर लेवत हस ते हा। आज जाने हूँ। कंजूस है क्या भैया जी? बता, बता। हाँ, बोल। कंजूस हस? हाँ। कंजूस नहीं है, एला संगवारी चाहिए रथे। अब ससुराल डहान सब ओकर भाई, अउ कका बड़ा सब मन रथे, है ना, अउ मइके डहान जाबे ना, तहान सब बिजनेसमैन हमर घर के मन, कोई घर में रहे नहीं, अब बोरिया जाथे। अउ दूसरा मन सन अनजान आदमी का बात करूँ, ऐसे कहिके ते हा निपट लेबे, बात कर लेबे, मैं का करूँ, ऐसे कहिके नहीं लगे। कंजूस तो हावे, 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 लेकिन हैवी चीज जो लेवाना रही ना, तेकर बर, बाकी चीज बर नहीं है। बाकी चीज बर एक टांग में खड़े रहथे, कहीं बोल दे, ये ले दे, वो ले दे, तुरंत। ये तो कंजूसी के पहला है। ए, मिर्ची ले ले। खावे? छी यार, यहाँ बड़ गुटखा सिगरेट वाला मार रथे। बाकी एकरे वजह से आना पड़ जाथे। ये हरे चना रोस्ट, देख सकथो, एमे ना मस्त, ये देख कितना सुंदर। दे ना जी निकाल के लहसुन ला, प्लीज। हाँ, जाना तो मजाक करे हो। हाँ। शशि शर्मा दीदी कहाथे, "पार्सल कर दो भैया मोरो बर बलौदा बाजार में," कहाथे। हाँ। हमन जाबो ना बलौदा बाजार तो मिलबो, ठीक है? ओके। अभी जाने वाला रहे ना मना दिवाली के अगले, वो भाई दूज वाला दिन, बट कुछ कारण से नहीं जा पाए। एकदम टेस्टी बनाथे, एकदम टेस्टी। चलो ठीक है, मैं लाइव एंड करत हूँ ना, खा लेत हूँ, ठंडा हो जाए। वाह। जूठा नहीं खाएगा था। बीवी मन जूठा नहीं खाए कथे। ठीक है? हैं? हाँ, लालच लागे त काला नहीं खाबे।